लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। सपत्नीक तान्हाजी देखे पहुंचिस पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह। कहिस ये राष्ट्र प्रेम अउ भक्ति भावना ले भरे फिलिम हे। वीर शिवाजी के सेनानायक तान्हाजी के किरदार प्रभावपूर्ण हे। ए फिलिम ल युवा पीढ़ी जरूर देखना चाही। ए मौका म भाजपा के राष्ट्रीय सह संगठन महामंत्री सौदान सिंह, पूर्व मंत्री प्रेम प्रकाश पांडे, बृजमोहन अग्रवाल, गौरी शंकर अग्रवाल सहित अन्य भी मौजूद रहिन। बैलाडीला खदान म 15 बछर बर बढ़ाए गइस एनएमडीसी के लीज। सीएमडी एन बैजेंद्र कुमार सीएम भूपेश बघेल के प्रति जताइस आभार। एनएमडीसी लिमिटेड दंतेवाड़ा जिला के बैलाडीला क्षेत्र म अपन चार खदान डिपॉजिट 5, 10, 14 अउ 14 एनएमजेड के खनन पट्टा मन के करिस निष्पादन अउ पंजीकरण। त्रिस्तरीय पंचायत चुनाव के पहिली किसान मन के नाराजगी दूर करे बर सरकार लिहिस बड़का निर्णय। उप मंत्रिमंडल समिति के बैठक म किसान मन ल तीन टोकन के बाध्यता होइस खत्म। एकरे संगे संग धान खरीदी केंद्र मन म लिमिट व्यवस्था ल खत्म करे के लेहे गइस निर्णय। अब एनएसजी सुरक्षा के घेरा म नइ रहय पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह। केंद्र लिहिस हटाए के निर्णय। भूपेश सरकार जेड प्लस घटा के करे रहिस जेड सुरक्षा। केंद्रीय गृह मंत्रालय के सूत्र के मुताबिक आतंक निरोधी अभियान मन म ध्यान केंद्रित करही एनएसजी। नगर निगम कति ले आयोजित मकर संक्रांति पतंग महोत्सव के मुख्यमंत्री भूपेश बघेल होही मुख्य अतिथि। पतंग महोत्सव गॉस मेमोरियल मैदान म मझनिया 2 बजे ले करे जाही आयोजित। आयोजन म मंत्री शिव कुमार डहरिया, विधायक सत्यनारायण शर्मा, महापौर एजाज ढेबर, विधायक विकास उपाध्याय, कुलदीप जुड़ेजा अउ पार्षदगण भी होही शामिल। पेंड्रा रोड के शासकीय पंडित माधव राव सप्रे महाविद्यालय के राष्ट्रीय सेवा योजना के छात्र छात्रा मन नुक्कड़ नाटक के जरिए दिहिन सड़क सुरक्षा अउ यातायात नियम के जानकारी। नगर के संजय चौक, गांधी चौक अउ रेस्ट हाउस के आघू नुक्कड़ नाटक के प्रस्तुति करे गइस। रायगढ़ म प्रेमी संग लिव इन रिलेशन रहत युवती जनम देह के पांचवा दिन ही नवजात के गला घोंट के हत्या कर फेंकिस तालाब म। वारदात छिपाए बर लइका चोरी होए के बात कहत मचाइस हंगामा। संदेह होए म जब पुलिस सख्ती ले पूछताछ करिस त कबूलिस अपन गुनाह। बॉलीवुड अभिनेता आमिर खान के हाथ ले स्वच्छता दर्पण पुरस्कार ले पुरस्कृत होए के बाद बेमेतरा के एक अफसर प्रकाश कुमार सर्वे अब निभाही महत्वपूर्ण भूमिका। प्रशासनिक रूप ले जिम्मेदार पद म होए के कारण ओला सीधा मुख्यमंत्री के मंशा अनुरूप योजना अउ कार्यक्रम के कराना हे क्रियान्वयन। राज्य शैक्षणिक अनुसंधान एवं प्रशिक्षण परिषद म दृष्टिबाधित लइका मन ल स्मार्टफोन म अध्ययन सामग्री प्रदान करे बर आयोजित कार्यशाला के होइस उद्घाटन। समग्र शिक्षा के प्रबंध संचालक पी दयानंद सत्र ल संबोधित करत बताइस, कक्षा 9वीं ले 12वीं तक के लइका मन ल ये सामग्री कराए जात हे उपलब्ध। कवर्धा के लेजांखार ग्राम पंचायत थाना बोड़ला के सरपंच ले करे गइस 25 लाख के ठगी। सरपंच ला लॉटरी 1 करोड़ जीते के देहे रहिस प्रलोभन। लालच म आके सरपंच एसबीआई समेत चार बैंक के छह अलग-अलग खाता म 130 किस्त म जमा करके होइस ठगी के शिकार। राजधानी के मंदिर हसौद थाना इलाका म 112 ला बुलवा के पुलिस आरक्षक ले करे गइस मारपीट। मारपीट करइया महिला ला पुलिस करिस गिरफ्तार। मदद बर महिला सब्जी मार्केट म बुलाए रहिस 112 के टीम। घर पहुंचते ही 112 के टीम ले करिस मारपीट। रायपुर के टिकरापारा इलाका म युवती ऊपर चाकू ले जानलेवा हमला करे जाए के मामला आहे आघू। सहेली संग काम म जाए के बेरा आरोपी युवक सरेआम करिस युवती ऊपर चाकू ले हमला। घटनास्थल म आरोपी के संग एक युवती घलोक रहिस उपस्थित। आरोपी अंशुल रस्ता रोक के करे लगिस गाली गलौज। विरोध करे म आरोपी करिस चाकू ले वार। पाछू सरकार के कार्यकाल म बने एक्सप्रेसवे के घटिया निर्माण ला लेके मुख्यमंत्री भूपेश बघेल छत्तीसगढ़ सड़क विकास निगम के पांच अफसर मन के खिलाफ देहे कार्यवाही के निर्देश। एक्सप्रेसवे निर्माण के पोल खुले के बाद जीएम जीएस सोलंकी ला 3 महीना पहिली ही दिखा दिए रहिस बाहिर के रास्ता। प्रदेश के नवा जिला पेंड्रा क्षेत्र म जाड़ बरपात हे अपन कहर। पारा गिर के पहुंचिस जीरो के नीचे, जाड़ ले दू लोगन के मौत होए के आहे खबर। मुंगेली के पथरिया क्षेत्र ले प्रशासन के नियम के धज्जी उड़ाए वाले वीडियो होथे वायरल। पैरा दान करइया लोगन के धान जल्दी बिसाए बर प्रशासन दिए हे आदेश। आखिरी खरीदी केंद्र अधिकारी द्वारा कलेक्टर के नियम ला दरकिनार करत हुए खुद ला बतात हे कलेक्टर। नहीं तो जो हमारे टोकन नहीं कटे जाए का? तो पैरा दान करने का क्या मतलब हुआ? यहाँ पर कलेक्टर के द्वारा कलेक्टर लिखे थे, कलेक्टर मैं हूँ। कलेक्टर के द्वारा ये बोला गया था कि जो भी यहाँ पर पैरा दान करेगा उसको अलग से नहीं हुआ, चल नहीं हुआ। भाई, कलेक्टर जब बोले हैं, कहाँ दिखाए हैं? सभी जगह लिखा है। पावती दिखान, पावती। है पावती जी आपके पास? क्यों जी? पावती हवय। आप पैरा दान करे तक नहीं दे। कहाँ दिखान, पावती ला दिखा ना। तोर घर में जमा करे ही है। घर में कहाँ करे? घर में। ऑफिस में जमा करे। दिखा। ऑफिस में दे वाला, वो झुन्ना वाले रिश्ते में दे रखे तो दे। दिखा, पावती दिखा ना। पावती नहीं रखे है ना? और रखे। जमा करे मैं ही है। नहीं, नहीं, पावती नहीं जाए। पावती रखे मैं। पावती दियो। हाँ, पावती यहाँ दे दिया मैं, पावती दिया यही के, ओकर बाद घुमाते थे। पावती दिखा ना। मैं जमा करे हूँ, झुन्ना वाले रिश्ते कंप्यूटर में रहिस ना। 5 साल पुराना अउ अंधा कत्ल के गुत्थी सुलझाए म पुलिस ल मिलिस सफलता। सोना चांदी के जेवर के संग तीन आरोपी होइस गिरफ्तार। मुंगेली के फास्टरपुर थाना म लूट अउ हत्या के मामला म आरोपी मन के पतासाजी पुलिस के विशेष टीम गठित करके करत रहिस जांच। मुखबिर ले सूचना मिले के बाद आरोपी मन ल भेजे गइस जेल। 6 मई 2015 में फातरपुर का मामला है। एक महिला उम्मीद कुमार का बेदर्दी से हत्या कर दिया गया था और उसके जेवर और कुछ पैसे नकदी को चुरा के ले गया था, जिसकी लगातार विवेचना फास्टरपुर थाने में की जा रही थी। राम, सखाराम और गीत गोस्वामी, इन चारों ने मिलकर ये छठन की जो हत्या है, इसको अंजाम दिया है और लूट की घटना को अंजाम दिया है। बेमेतरा के पेंड्री तराई म 2 दिन पहिली मिले लाश के गुत्थी ला सुलझाइस पुलिस। पूरा मामला निकलिस प्रेम प्रसंग के। युवती के रिश्ता म मामा लगइया 20 बछर के रोशन साहू ले रहिस प्रेम प्रसंग। युवती आरोपी ला पंप हाउस म बुला के शादी बर दबाव बनात रहिस, जेखर चलते रोशन साहू ह ओखरे दुपट्टा ले गला दबा के कर दिहिस युवती के हत्या। बेमेतरा कलेक्टर शिखा राजपूत तिवारी के होइस स्थानांतरण। गौरेला पेंड्रा मरवाही म कार्यवाहक प्रशासक के रूप म करे गइस पदस्थ। हाल ही म बेमेतरा कलेक्टर अउ जिला पंचायत सीईओ ला स्वच्छता दर्पण के अवार्ड ले नवाजे गए रहिस। अब शिव अनंत होही बेमेतरा के नवा कलेक्टर। पूर्व सीएम रमन सिंह ला अपन पहुंच के बता के रोशन सोनी नाव के व्यक्ति नोनी बाबू लगन करिस लाखों रुपया के ठगी। संगे संग फर्जी डिग्री लेके बनिस सरकारी डॉक्टर। पोल खुलिस त दंतेवाड़ा ले होइस फरार। कच्चा लोहा भर के रायपुर जाए के बेरा पलटिस ट्रक। नेशनल हाईवे म जमरुआ गांव कना होइस हादसा, सड़क म बिखरिस कच्चा लोहा, जेन आवागमन म होइस बाधित। कच्चा लोहा भरे ट्रक पलटिस, सड़क रहिस घंटों जाम। खरसिया ब्लॉक के ग्राम नहरपाली फाटक के पास बाइक अउ बस म जोरदार टक्कर। बाइक सवार ह गंभीर रूप ले घायल, मौका म पुलिस मौजूद। घायल ह ग्राम करूभाठा के आय। खरसिया ब्लॉक के ग्राम महुआपाली आईटीआई कॉलेज म शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था द्वारा खेलकूद डांस प्रतियोगिता रखे गे रहिस, जेमा जिंदल के नोडल अधिकारी मौजूद रहिस। अब मौका है घर बैठे टीवी और स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा और छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी और स्मार्टफोन। त अब बेरा है छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36, छत्तीसगढ़ के आवाज़। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36।